स्थापनाकालनिसें मदिक्क नेवाः मुद्दा, हक अधिकारया सः थ्वय्का वयाच्वंगु नापं नेवाः लहना साहित्यया ज्याझ्वः नेपाल भाषाया माध्यमं न्ह्याका वयाच्वंगु नेपाल मण्डल टेलिभिजनयात हंगु दु। नेवाः देय् दबू येँ जिल्ला समितिया 16 क्वःगु दँ मुँज्याया लसताय् नेपाल मण्डल टेलिभिजनयात हनापौ नापं नगद सिरपाः सहित हंगु खः। ज्याझ्वलय् मू पाहां कथं झायादीम्ह नेवाः देय् दबूया संरक्षक नरेश ताम्राकारं हनापौ लःल्हानादीगु खःसा नेपाल मण्डल टेलिभिजनया नायः कुमार महर्जनं हनापौ लःल्हाना कयादीगु खः। ज्याझ्वलय् मू पाहां ताम्राकारं नेपाल मण्डल टेलिभिजनयात भिन्तुना देछासें नेवाः देय् दबू येँ जिल्ला समिति गुकथं नीस्वनागु धकाः कनादिल। अय्‌जुयाः थौंया दिनय् झीसं लुमंकेमाः कि नेवाः देय् दबू बल्लाःसा जक नेवाः बहलय् नइ। वया कारणं नेवाः देय् दबू चाहिँ विधानय् जिल्ला समिति दय्केगु चाहिँ झी च्वय्केत चाहिँ सफल जुल। नेवाः देय् दबू चाहिँ अन कोलम्बस क्लबया हलय् चाहिँ नेवाः देय् दबू गठन यायेत जुयापिं झी मचाराजाजीपिं, वय्कः न्हुछेकाजीजी थौं थन झायादीपिं, वय्कःपिं अन मखु ला, झीसं चाहिँ पहिलो समिति गठन यायेत तयारी याना। अन चाहिँ आः चाहिँ गयाः जक पूर्वाग्रह, अब पूर्वाग्रह धाये जिल मजिल। पूर्वाग्रह जुयाः चाहिँ मखु ला, नायः ल्यं चाहिँ चित्त बुझे मजिल। आग्रह पूर्वाग्रह जू मखु ला, उखे जुयाः अन जिपिं त खाप तिना च्वनाच्वनेमाल हलय् दुने। अय् वातावरण वयाः गठन जू जिल्ला थ्व। थ्व लतरं जिल्ला समिति मखु। हगि? व जुयाः न्हाचः पासापिंसं धाइदी धुंकल, नेवाः देय् दबू नं चाहिँ येँ जिल्ला समितिं ज्या याःगु खः। मेगु चाहिँ 76 वटा जिल्ला समितिं स्वइ हो नेवाः देय् दबू नं। थ्व केन्द्रं यात, थ्वं यात, महानगरं यात धाइ मखु। काठमाडौंलय् गय् धाइ अन पिने जूपिं नेवाः धाइ नं। मेमेगु नेवाः देय् दबू जिल्ला समिति, केन्द्रीय समिति, महानगर समिति या वडा समिति धाइ मखु, मेगु नेवाः देय् दबू या पिने च्वंपिं नेवाःतय्सं अय् यानाः स्वयाच्वंगु अवस्था। थ्व हे झीसं कि ख्वपय् च्वंम्हय्सिनं अय् स्वइ, येँय् च्वंम्हय्सिनं, यलय् च्वंम्हय्सिनं स्वइ, मखु ला, अय् जुयाः येँ जिल्ला समिति धइ सशक्त रूपं थ्व संगठित जुइमाःगु संगठन खः, मखु ला। थुकिया निंतिं छु छु यायेमाल का? जिं नायःयात जिं पटक पटक धाइगु का, धयादिसँ, झोलाछापा बियादिसँ, जि वडा वडा वनाः संगठन दय्कः वने, छिं धयादिसँ कनु। थ्व येँ जिल्ला समिति बल्लाःसा जक नेवाः देय् दबू बल्लाइ नि। केन्द्रय् सु नायः दु, केन्द्रं छु गतिविधि याल धइगु खँ मखु। येँ जिल्ला समितित सशक्त रूपं चाहिँ छकः चाहिँ धनबहादुरं सिट्ठी क्वबिबलय् 1 लाख चाहिँ नेवाःत क्वहां वइ चाहिँ अवस्था दय्केनुसा थौं चाहिँ अवस्था जुइ ला? झी हे चाहिँ न्हाचः थें पासापिंसं थन चाहिँ दलीयकरण छु छु धाल मखु ला, दलीय व्यवस्था दलीयकरण जुइ, तर दल सिबय् च्वय् चाहिँ झी नेवाः। दलया सिद्धान्त थःथाय् दु, अन झीसं स्वयेगु नेवाःया गन दु अन दुने, मखु ला। थौंया दिनय् झीसं खँ ल्हायेमाःगु दु, नेवाःत गन गन चाहिँ दु, नेवाः भावना पुनातःपिं नेवाःत दु कि मदु, नेवाः श्रेष्ठ जुयाः महर्जन जुयाः जक मगाः धाःसा हानं श्रेष्ठ महर्जनत जुयाः नेवाः जुयाः त्यानावनी, नेवाः विरुद्धय् चाहिँ सही यानावइपिं नं दु। अथे सिरपाः लःल्हाना कयादीम्ह नेपाल मण्डल टेलिभिजनया नायः कुमार महर्जनं टिभीया स्थापना गुकथं जुल धइगु बारे कनादिल। एकदम मनं हे ज्वजलपा दु। थौं झीत नेपाल मण्डल टेलिभिजनत हनेगु ज्या यानाच्वंगु दु। व थन च्वंगु समिति नं चाहिँ झन् स्वकःगु जू खनीसा झीगु ठ्याक्क पाः लात। नेपाल मण्डल नं 15 दँ फुनाः 16 दँ क्यंगु ठ्याक ठ्याक टाइमय् लात का। ठ्याक्क स्वयाः झी नं गजब जुयाच्वंगु का। झीगु 16 वर्षया बर्थडे माने याये थें जुल का। अय्‌जुयाः चाहिँ एकदम न्ह्यइपुसे नं थ्व हनेगु ज्या चाहिँ झीत चाहिँ नेवाः भाषा ख्यलय् यक्व यक्व दयेगु झीसं थ्व 16 वर्ष क्यनाच्वंगु जुल झी नेपाल मण्डल टेलिभिजन नं। खास झीसं थ्व नेपाल मण्डल टेलिभिजन चाहिँ झीगु मांभाय् म्वाकेत लागि हे जन्मे याःगु नेपाल मण्डल खः का थ्व। थ्व छगू झी न्हापा चाहिँ फर्स्ट फर्स्ट टाइमय् चाहिँ झी नेवाःमि नं चाहिँ मतलब चाहिँ टेलिभिजनत क्यनेत चाहिँ थाकु जू जुयाः मनूतय्‌सं मि जक दय्‌की, तर गनं नं क्यने खंगु मखुगु जुयाः चाहिँ झीसं चाहिँ छगू नेवाःमि जक क्यने धकाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व नेपाल मण्डल स्थापना याःगु खः। नेपाल मण्डल स्थापना याइबलय् चाहिँ पःसा मि जक क्यने धकाः याइबलय् चाहिँ लिपा मि क्यं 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 मनूतय्सं चाहिँ थ्व नं यायेमाल, व नं यायेमाल धकाः समाचार जुल, थ्व इन्टरभ्यू कायेबलय् प्रोग्राम झीसं यानावनी जुल। मेगु खास ताःगु खँ ला मरु। नेपाल मण्डलय् चाहिँ मतलब चाहिँ झीसं हरेक चिजय् का जात्रा पात्रा न्हाय्कं जम्मा झीसं चाहिँ क्यनादी दु। आः चाहिँ झीगु चाहिँ लगभग 67-68 वटा जिल्लाय् छ्यनी का नेपालभरि हे। आः थ्व गुगुं नं केबल दु खः, दक्व थासय् नं छ्यनी जुल। अले आइपिटिभी मार्फत नं चाहिँ झीसं चाहिँ थ्व वर्ल्ड वाइड हे स्वये ज्यू का। मोबाइलं नं स्वये ज्यू, टिभी नं स्वये ज्यू। आः झीसं चाहिँ लगभग अकय् लागि चाहिँ झीसं चाहिँ दुने न्हाय् चाहिँ मतलब चाहिँ मांभाय् म्वाकेत लागि चाहिँ झीसं चाहिँ थ्व खास याइगु खः। मेगु चाहिँ झी थ्व बिजनेस याःगु कथं या किसिमं चाहिँ खास याइगु मखु। नेवाः देय् दबू येँ जिल्ला समितिया नायः धनबहादुर महर्जनया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् देय् दबूया थीथी तहलय् च्वंपिं पदाधिकारीतय्सं 16 क्वःगु बुदिंया लसताय् भिन्तुना देछाःगु खः। ज्याझ्वलय् येँ जिल्ला दुने च्वंगु 11गू पालिका मध्ये बांलाक ज्याखँ न्ह्याका वयाच्वंगु पालिकाया रूपय् नेवाः देय् दबू नागार्जुन नगर समितियात नं हनापौ लःल्हाःगु खः। नागार्जुन नगरपालिका। आस्था श्रेष्ठ। सुभाय्।